आज मम्मिन के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। आज मम्मिन के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। आज नारी के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। एज भैले 30 पार बोले 22 हमार। एज भैले 30 पार बोले 22 हमार। एज भैले 30 पार बोले 22 हमार। लागे दिलवा के कली कचनार बा डिजिटल के मार बाना। लगे दिलवा के कली कचनार बार डिजिटल के मार बाना। लगे दिलवा के कली कचनार बा डिजिटल के मार बाना। आज नारी के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। आज मम्मिन के लीला अपार बा डिजिटल के मार बाना। सिंदूरा ढकें बार झार करें जतन जैसे कुंवार। सिंदूरा ढकें बार झार करें जतन जैसे कुंवार। जैसे अबही केहू के इंतजार बा डिजिटल के मार बाना। जैसे अबही केहू के इंतजार बा डिजिटल के मार बाना। आज मम्मिन के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। आज मम्मिन के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। अपने दुल्हा से जरें ऐसे दूसरों से करें। अपने दुल्हा से जरें ऐसे दूसरों से करें। जैसे मिलाब मंगल भतार बा डिजिटल से मार बाना। जैसे मिलल मंगल भतार बा डिजिटल से मार बाना। आज मम्मिन के लीला या पार बा डिजिटल के मार बाना। आज नारी के लीला अपार बा डिजिटल के मार बाना।